थौं जर्मनी छपु बाखं ज्वना वया। थ्व बाखं जर्मनीया निम्ह दाजुकिजा जेकब व विलियम ग्रिमं च्वयातःगु खः। 18औं शताब्दीया थ्व बाखंय् च्वंपिं जेकब व विलियम ग्रिमपिनि न्याम्ह दाजुकिजा व छम्ह केहेँ दु। इमि बौ फिलिप विलियमया ज्या वकिल, हानाउया टाउन क्लर्क नं खः। सन् 1796 सालय् इमि बौ मदये धुंकाः इमिगु छेँय् सामाजिक समस्या पिलु वल। 1808 सनय् मां सीगुलिं 23 दँ दुम्ह जेकबं प्यम्ह किजापिं व केहेँ स्वयेमाःगु अवस्था जुल। जेकब सःस्यूम्ह व चकूचा जुयाः म्ह नं चिधी, विलियम धाःसा तःधि क्याटिस च्वंगु ख्वाः मिलनसार स्वभावयाम्ह खः। थ्व गडफादर डेथ बाखनय् गुणया बदलाय् थःम्हं दुर्गुण यात धाःसा थःत नोक्सान जुइ धइगु खँ ब्वयातःगु दु। आः न्यनादिसँ जर्मनी छपु नांजाःगु बाखं गडफादर डेथ। बाखं थथे न्ह्याइ। 12म्ह मस्तय् अबुं थःपिनि ल्हाः म्हुतु चूलाकेत चान्हिं ज्या यायेमाः। उकिसनं वया 13म्ह मचा बूबलय् वं छु याये छु मयाये धइगु हे छुं हे क्वःछी मफुत। थथे द्वःमन मजुइकेत व ध्यबाया सिसिककः मजुइकेत थःम्हं दक्वसिबय् न्हापालां नापलाइम्ह मनूयात हे धर्मपिता यायेत व मनूत जूदुगु लँय् वन। वं दक्वसिबय् न्हापां द्यः नापलात। द्यवं व मनूयागु मनया खँ न्हापा हे स्यू। द्यवं न्यन, हे दुःखीम्ह मनू, जिं छन्त माया याये। जिं छिमि मचायात सुसाःकुसाः यानाः हेरचाह याना तये, वयागु बिचाःसाः दक्व जिं हे याये। वयात थ्व पृथ्वीइम्ह छम्ह सुखीम्ह मनू याये। छ सु? वं न्यन। जि द्यः खः। अथे जूसा जिं छन्त जिमि मचाया धर्मपिता याये मखु, वं धाल। छं ला तःमिपिन्त जक दान याइ, चीमिपिन्त दाये ला कि? वं खँ तन। अथे याः व मनुखं द्यःयात लिसः मब्यूसे द्यवं गुलि बुद्धिपूर्वक तःमि व चीमिपिं दय्कातल धइगु मस्यू। वं द्यःयात वास्ता मयासें तप्यंक वन। लिपा वं छम्ह दानव खन। वं वयाके न्यन, छन्त छु माःगु? यदि छं जितः छिमि मचाया धर्मपिता याःसा जिं वयात माःगु दक्व बी, थ्व बाहेक दक्व किसिमया आनन्द नं बी। छ सु? वं न्यन। जि दानव खः, वं धाल। अथे जूसा जिं छन्त जिमि काय्‌या धर्मपिता याये मखु, व मनुखं धाल। हानं वं थथे धाल, छं ला मनूतय्‌त धोखा बी, मखुगु लँय् यंकी। व मनू अनं न्ह्याः वन। भचा उखे वने धुंकाः न्हाचः थें वं तुति चीपुम्ह काल नापलात। व तप्यंक व मनूया न्ह्यःने वन, अले धाल, जितः छिमि काय्‌या धर्मपिता या। छ सु? व मनुखं न्यन। जि काल खः। जिं दक्व मनूतय्‌त उतिग्यंक बिमार याये, कालं धाल। अथे जूसा छ हे व काल खः, गुम्हय्‌सिनं तःमि व चीमिपिन्त छुं भेदभाव मयासें यंकी ला? वं हानं धाल, छ हे जिम्ह 13म्ह काय्‌या लागि भिंम्ह धर्मपिता या। जिं छिमि मचायात तःमि व नांजाःम्ह यानाबी। सुनां जितः स्वीकार याइ, वयात मेगु छुं हे म्वाः, कालं धाल। आः वइगु आइतबार वयात नां छुइगु संस्कार लाः, उबलय् पाय्‌छि अय्‌लय् अन थ्यंकः वा। धाः अनुसार आइतबार खुन्हु काल अन थ्यंकः वन। व चीमिम्ह मनूया 13म्ह काय्‌या व धर्मपिता जुल। मचा तःधि जुयावल, ल्याय्‌म्ह नं जुल। छन्हु धर्मपितां व मचाम्ह ल्याय्‌म्हयात थः नाप वनय् ब्वना यंकल। व कालं व ल्याय्‌म्हयात वनय् च्वंगु छता जिया जडीबुटी क्यनाः धाल, थ्व जिगुपाखें छन्त देछा जुल। जिं छन्त थ्व हे छ्यलाः छम्ह नांजाःम्ह तःधंम्ह डाक्टर याये। छ उसाँय् मदुम्ह ल्वगि स्वः वनीबलय् जि न्ह्याबलें छ ल्यूल्यू हे दइ। छं ल्वगियात स्वइबलय् जि ल्वगिया छ्यंया फुसय् च्वनाच्वंगु खनीबलय् छं व ल्वगिया ल्वय् क्वलाइ धकाः सीकि। उबलय् छं वयात वासः यायेत छ्यलीगु थ्व जडीबुटिं वया ल्वय् लनी। तर जि ल्वगिया तुतिइ क्वय् च्वनाच्वंगु खंसा उबलय् छं न्ह्यागु हे याःसां वयात न त छं बचय् याये फइ, न त संसारय् च्वंपिं मेपिं सुं डाक्टरतय्‌सं म्वाके फइ धकाः छं सीकि। छं न्ह्याबलें लुमंका तयेमाःगु खँ छता छु धाःसा, जिगु इच्छा व जिगु सल्लाह मन्यंसे गबलें थ्व जडीबुटी नके मते। यदि नकल धाःसा छन्त मखुथि जुइ। थथे कालयागु ग्वाहालिं व ल्याय्‌म्ह संसारय् नांजाःम्ह तःधंम्ह डाक्टर जुल। व संसारय् थुबलय् बय्‌बय् जूगु यक्व मदुनि, संसार न्यंक नं छगू हल्लाखल्ला हे जुयावन। गुपाय्‌सकं गजबम्ह डाक्टर। वं ल्वगित स्वयेकथं हे व सी म्वाइ दक्व धाये फु। थज्याःगु हुइनाब्वना न्यनाः संसारय् कुंकुलामय् च्वंपिं ल्वगित नं वयाथाय् क्यं वइगु जुल। थथे जुजुं व तःधंम्ह तःमिम्ह डाक्टर जुल। छन्हु व हे देशय् च्वंम्ह जुजु नं तःच्वः जुल। लाय्‌कुलिइ व हे ल्याय्‌म्ह डाक्टरयात सःतल, अले वयाके जुजुया ल्वय् लनी कि लनी मखु धकाः न्यन। व जुजु लिक्क वंबलय् जुजुया लिक्वय् काल च्वनाच्वंगु खन। काल ल्वगिया लिक्वय् च्वन कि ल्वगि म्वाइ मखु धकाः वं स्यू। यदि जिं छकः थःगु बुद्धि छ्यला स्वःसा छु जुइ? डाक्टरं बिचाः यात। वं हानं थथे नं मतिइ लुइकल, धर्मपिता तं चाइ, जिं स्यू, जि वया धर्मपुत्र जूगुलिं थ्व छकःया लागि वं जितः क्षमा बी। जिं थ्व ह्वःताः स्वयाः फाइदा कयाः जुजुयात म्वाकेमाः। थथे मतिइ खँ ल्हाकाः डाक्टरं जुजुया लासा हिलाबिल। वं जुजुया छ्यं न्हापा तुति लानाच्वंथाय् लाकल, अले तुति न्हाचः छ्यं लानाच्वंथाय् लाकल। थथे याःबलय् जुजुया छ्यं काल च्वनाच्वंथाय् लात। थथे याये धुंकाः डाक्टरं जुजुयात जडीबुटी नकल। जुजुया ल्वय् बुलुं बुलुं क्वलना वन। पलख जाय्‌काः जुजुया म्ह याउँसे च्वनाः जुजु न्हापा थें हिष्टपुष्ट जुयाः बल्लात। छुं दिं लिपा डाक्टरं काल ध्वदुत। थुबलय् काल डाक्टर खनाः तमं वइगु ख्वाः हाकुसे वँचुसे च्वन। अले कालं तमं धाल, जिं छन्त थ्व छकःयात माफ बी, छाय्‌धाःसा छ जिम्ह धर्मपुत्र खः। तर यदि छं हानं थथे हे यात धाःसा छं जितः लोकया लिक्वय् मखु, छंगु लिक्वय् जि खनी, अले छन्त स्यानाबी। कालं डाक्टरयात थथे ख्याच्वः बियाः छुं दिं लिपा हानं लाय्‌कुलिइ च्वंम्ह राजकुमारी उसाँय् मन्त। व जुजुया याकःम्ह हे जुयाच्वन। उकिं जुजु चान्हिं नुगः मछिंकाच्वन। छन्हु जुजुं छगू नाय्‌खिं च्वय्‌कल। सुनानं राजकुमारीया ल्वय् क्वलाका बिल धाःसा वइत व हे राजकन्या नाप ब्याहा यानाबीगु, अले वइत थ्व हे देशया जुजुया पकरि पुइका बीगु। थ्व खँ न्यनाः व हे डाक्टर राजकुमारीत स्वयेत लाय्‌कुलिइ वन। व राजकुमारी लिक्क वनाः स्वत। राजकुमारीत स्वयेकथं डाक्टरं राजकुमारीया लिक्वय् काल च्वनाच्वंगु खन। काल तंकुल ख्वालं अन दनाच्वंगु खनाः डाक्टरं थःत कालं ख्याच्वः बियातःगु लुमंकल। अथे जूसां बांलाःम्ह राजकुमारी व वइ थः भाःत जुइ दइगु लोभं डाक्टरं छुं हे धाये मफुत। वं अज्याःगु लोभं यानाः न त कालया तं लुमंके फत, न त वइगु ख्याच्वः हे लुमंके फत। वं दक्व खँ ल्वःमंकाः राजकुमारीया म्ह हीकाबिल। थुबलय् नं डाक्टरया बुद्धिं ज्या यात। डाक्टरं राजकुमारीत जडीबुटी नकल। जडीबुटी नये धुंकाः वइगु न्यताः ह्याउँक च्यानावल। व न्हापा थें हे स्वस्थ जुल। थथे थः ख्याच्वः मन्यंसे डाक्टरं निकः धोखा ब्यूगुलिं काल ततःपलाः छिनाः वइगु न्ह्यःने वनाः धाल, छं जिं धयागु खँ मन्यन, आः सीपाः धयागु छंगु हे खः। थथे धायां कालं थःगु ख्वाउँसे च्वंगु ल्हातं डाक्टरयात ज्वन। काल तसकं तं चायाच्वन। कालं तमं डाक्टरयात थपाय्‌सकं कताक ज्वन कि डाक्टर फितिक हे सने मफुत। कालं डाक्टरयात ज्वनाः छगू गुफाय् दुने यंकल। अन द्वलंद्वः मैनबत्ती च्याकातःगु दु। थ्व मैनबत्ती ताल तालयागु दु। गुलिं तःजाःगु, गुलिं गज्याःगु, गुलिं पाय्‌छिगु, गुलिं चिपुगु, गुलिं धाःसा यक्व हे ताःहाकःगु। छकःपतिं गुलिं सी, गुलिं च्याइ। उकी चिचिपुगु मैनबत्तीया जः प्वालपिलि च्यानाच्वंगु खने दु। थन स्व, कालं धाल, थ्व मनूतय्‌गु ज्यानयागु मत खः। व ततःपुगु मैनबत्ती मस्तय्‌गु लागि खः। व पाय्‌छिचागु ब्याहा याःपिनिगु न्ह्याइपुगु ईया लागि खः। अले व चिपुगु धाःसा बुराबुरीतय्‌गु लागि खः। आः तक मस्त व ल्यासे ल्याय्‌म्हतय्‌गु लागि उलि यक्व मैनबत्ती च्यानाच्वंगु मदु। इमिगु लागि म्ह हे जक च्याइ। जिगु मैनबत्ती गुपति ले? डाक्टरं न्यन। डाक्टरया ख्वाः स्वयेबलय् वइगु मत व तःपुगु मध्ये छप्वाः जुइ धइगु अनुमान खने दु। कालं वइत सीत्यंगु मत क्यनातल। थ्व खः छंगु। हँ? डाक्टर ग्यानाग्यानाः थारा न्हुयाः धाल, जिगु लागि मेगु छपु च्याकादिसँ रे। गुकिं यानाः जि व बांलासे च्वंम्ह राजकन्या नाप ब्याहा यानाः जुजुया जिन्दगीया न्ह्याइपुसे च्वंगु अनुभव याये दइ। डाक्टरं क्वमिलु जुयाः धाल। जिं अथे याये मखु, कालं लिसः बिल। न्हूगु मत च्याकेत पुलांगु सीमाः। अथे जूसा व जिगु पुलांगु मत न्ह्यागुसां छपु न्हूगु मतया द्यःने तयाब्यु। अथे यायेबलय् पुलांगु फुइकथं न्हूगु च्याइ। डाक्टरं थथे छकःपतिं जीवन दान फ्वनाच्वन। थथे धर्मपुत्रं छकःपतिं चिप्वाःगु मतय् छपु तःपुगु मैनबत्ती तयेत इनाप यानाच्वंगुलिं कालं वइत झंगः लाये त्यन। अले डाक्टरया सीत्यंगु मत मेगु छपु ताःहाकःगु मतया द्यःने तयाबिल। तर कालं वइत ब्वला सायेगु बिचाः याःगुलिं डाक्टरं वइगु न्ह्यःने छुं याये मफुत। कालं तीजक डाक्टरया होश मदय्‌क व सीत्यंगु मत ताःहाकःगु मैनबत्तिं कुर्काबिल। कुतुं वनेकथं चिप्वाःगु मत सित। थुबलय् डाक्टर बँय् जू वन, अले व मृत्युया म्हुतुइ लात। बाखं क्वचाल।